वज़ीर आज़म शहबाज शरीफ चयो आहे त अॻूणी हुकूमत अवाम खे रिलीफ ॾियण में नाकाम रही। हुननि आईनी ऐं क़ानूनी तरीक़े सां कामयाबी माणी। वफ़ाक़ी काबीना जे पहिरें इजलास खे ख़िताब कंदे शहबाज शरीफ चयो त हू गुरबत ऐं महांगाई जे चैलेंजिस खे मुंहुं ॾियनि पिया। अवाम खे रिलीफ ॾियणु हुकूमत जी पहिरीं तरजीह आहे। संदसि चवणु त मुल्क में महांगाई ऐं बेरोज़गारी आहे, खेनि क़ौम जी बहितर मुफ़ाद लाइ फ़ैसिला करणा आहिनि। वज़ीर आज़म शहबाज शरीफ चयो त बलूचिस्तान जे अवाम ते भरपूर ध्यानु ॾियणो पवंदो। ॿियनि सूबनि जे मसइलनि खे बि दिलि जे दर्द सां ध्यानु ॾियणो पवंदो। संदनि इतिहाद पसंदि ऐं नापसंदि खां मथां हू आहे। आगाह कयूं पिया तव्हांखे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ चयो आहे त अॻूणी हुकूमत अवाम खे रिलीफ ॾियण में नाकाम रही। हुननि आईनी क़ानूनी तरीक़े सां कामयाबी हासिल कई आहे। वफ़ाक़ी काबीना जे पहिरें इजलास खे ख़िताब कंदे शहबाज शरीफ चयो त हू गुरबत ऐं महांगाई जे चैलेंजिस खे मुंहुं ॾियनि पिया। अवाम खे रिलीफ ॾियणु हुकूमत जी पहिरीं तरजीह आहे। संदसि चवणो त मुल्क में महांगाई ऐं बेरोज़गारी आहे, खेनि क़ौम जी बहितर मुफ़ाद लाइ फ़ैसिला करणा आहिनि।